Oh, no, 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 no. गुरुजी, कल मोर तबीयत खराब रहिस हे। त कल अपन डॉक्टर वाला पर्ची ला लेबे। पर मैं बइगा कर गे रहेंव फुकवाए बर, राख ला धर के ला लूं का? Oh, no, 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 no. अबे हमर खेत के धान ला बनेच नींदहू रे। हव ना बे साले मंदहा। अबे आराम से रेंगहू रे। जहूं अउ दारू पीहूं, ए लौके तेरी भैंस की टांग। बार तो कोरोना माता शांत हो जाए, तहन जाके सारा चाइना में जाके ओमन ला सिखाहूं दार, भात, रोटी, पूड़ी, चीला, अंगाकर रोटी, डौका रोटी, सोहारी, बरा, सब बनाए बर सिखाहूं सारा मन ला। ओमन सारा मन आए बाय खाथे, अउ भोगे ल हमन ला पड़थे। कैसे जी? ई दई, एला का होगे रे? ओ दिलीप राय के फैन है ना? तोला का होगा? एपी राजा के फैन है। तोमा का है? मोहो अमलेश नागेश के फैन है। राम राम बाबा। बीड़ी धरेस का बे भांचा? बाबा, दाई तोर सन सेटिंग कैसे होगे? तोला का मतलब बे जखा? लेन गा बता ना। अरे बाबू, अपन जमाना में चड्डी में तक स्मार्ट लगों, माखुर दबा के I love you कहि देंव। तोर दाई का ओकर बाबू तक सेटिंग होगे। चाय पीहू? हाँ, चाय पीते। गुड़ के पीहू, शक्कर के? गन्ना के बना। के पानी में बना, बोरिंग के पानी में? सेप्टिक के। कप में पीहू, गिलास में? बाल्टी में। तुलसी पत्ता के बनात, अदरक के? हेलो गूगल, घर में 3-4 दिन होगे रहत, हमर दिन नी कटत हे, त ओला आरी ब्लेड में काट सकथन का? अरे 10 रुपया में 4 किलो, 20 रुपया में 5 किलो, 5 किलो लेना, लेना तो कांदा ल खाओ। भैया, बॉयलर कुकरी के रेट एकदम कम हो गया है। हाँ त? हाँ त सोचत हँव मैं बॉयलर कुकरी ला लेके ना पूरा खुला कर देथँव, तहन गर्मी में खाबो साले ला। हाँ, ठीक है। हाँ, हाँ। मनीष भाई, हाँ भाई, ते अपन आइटम के मूल्य का सुनना चाहत हस? डौका। बाबा, काय बे रेमटा, दाई खोजत तोला। ओ परेतिन के नाम मत ले मोर करा। अरे तीन परेतिन मत कबो बते ह। का होगे तेकर? मोर एक कट्टा बीड़ी ल पी दिस भैंसी ह। अरे देख तो, कोन हाँक पारत हे? भागा है मेरा फ्रेंड। हाँ? आई भागा। आ बैठ। बैठा नहीं वो, हमार तोर जवानी गोलैंदा भांटा वो, तोर जवानी गोलैंदा भांटा, तोर जवानी गोलैंदा भांटा वो, तोर जवानी गोलैंदा। चल भाई, तोर साइकिल में स्कूल जाबो, हैं? कहाँ जाबो? स्कूल। का तोर बाप के? नो हे रे, तोरे बाप के, तो चढ़ा के ले जाना भाई। नहीं लगे बेटा, पैदल जा, पैदल। हम तो हमर साइकिल में जाबो। भोगू भाई, ते कइसे चटनी पीसत हस यार? मोर बिहाव नहीं होय यार।